चढ़ल बारे बुलडोजर पर महाराज बेसी बोलबो बकलोल कहइबो बेसी आप बोलिएगा बेसी बोलबो बकलोल कहइबो ओल के चोखा पइबो बनल बाप के बिगड़ल बेटा तुथना का फूल बइबो। ए महाराज हमरा से निमनो केहू ना हो हमरा से बाउरो केहू ना हो तो पूछ जाई मुंह मत लगाई जौन जैसन गावेला वैसा ही गाइले। ए महाराज मुख बात ई बा रह दो ना कहे के छोड़ा रह दा। अच्छा एजा कलाकारी नु करे के बा एजा कलाकारी नु करे के बा हां जी कि बैल चरावे के बा ई मुरेठा बांध के बैल चरावता है ए महाराज ओ रात में ए बबुआ जमाना कहां से कहां चल गई चाचा जी। हां जी बड़ा ही सुंदर है वो कवि लिखले बा ए भैया कैसन भइल जाता दुनिया ए बबुआ ए भैया कैसन भइल जाता दुनिया कैसन भइल जाता दुनिया चाचा जी। अब भाई के भात नहीं लोन खाए बुनिया तेरा नाम भैया इन्हें गेहूं सारा लसार के छोड़ देली है इनके मारो। ए बबुआ ए भैया कैसन भइल जाता दुनिया अब भाई के भात नहीं लौंडा खाए बुनिया यही तो होता ए घड़ी यही होता कि घर के देवता बोहरे घूमे अरे बोहरे में पूजात बा अब भाई भूखे डोकत बारे साला भर पेट खात बा घर के देवता बोहरे घूमे ए चाचा जी चाहे सोखा बाबा होखे चाहे कारिख बाबा चाहे बोनी को रहिया इहो कुली देवते बारे बोढ़म बाबा चाहे दुर्गा बाबा ये दुर्गा बाबा कहाँ से ए बबुआ कोनो देवी देवता बारे घर में ना घर में तो होता ना गंजन होता घर छोड़ के फिलार बारे घर के देवता बहरे घूमे बहरे में पूजात बा भाई भूखे डकत बारे साला भर पेट खात बा। ए महाराज भाई अगर दूर ज्यादा जोत लिखे बड़का भाई सोची है कि अगर एमरी जाइबनु गांव में गोली मार दे भाई खाते। ए बबुआ लेकिन काउरी का अरे संगे लेके घूमता लो साली तुम मुनिया और का भाई के भात नहीं Come on.
सीढ़ी की नाता अरे घर में रोबे मतारी बाबूजी के रोज उठौना में देता लोग गाड़ी हमर प्रमोदो भाई हाँ जी बीबी खातिर हाँ 34 इंच के हाँ जी एलईडी लगैले पड़े हाँ अपन मेहरारू के सिखैले बनी का का कि 312 लगई हो सोनी फलाना सीरियल आ जाई हाँ बीबी खातिर सीढ़ी किनाता किनाता घर में रोबे मतारी